बने उसने। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे। सुंदर। लइका गाय चराय ल गे हे, मंत्र पढ़े लग गे, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। आराधना करत हे, नेट 12 बजे सीता मैया मुंह ढांके हे अउ राम सरकार ला भोजन दे। हाँ, आलू चना, रहेर दार, अतान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो, पूरा व्यवस्था। भगवान का का कमी जी, छप्पन भोग। अउ थूकत हे भगवान ला अइसे। देखो, भोजन दे के पति ल ना, त बिल्कुल तो ध्यान रहे, का चीज खंगे ते मांगे मत लागो। तब ते सुवारी रथे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ माता मन कने रूप हे, वो भोजन देथे त कोन हे? अन्नपूर्णा माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? वो शादी हो गे त तोर पत्नी च नहीं हे दादा, ओकर अनेक रूप बदलत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? पानी भरत हे बिहनिया बेरा, अंगना दुआर साफ करत हे ग्वालिन के रूप, है नी? भोजन पकात हे माता के रूप। हाँ, भोजन परसत हे, पूरा भोजन करात हे अन्नपूर्णा माता के रूप। कइसे? हाँ, ओकर रूप क्षण भर में बदलत रथे। जतका जुवान बिस्तर में तोर चरण सेवा करही, ततकी जुवान तोर पत्नी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो गाना बने हे, का तोला मानँव दाई, का तोला मानँव। कहत रथे ना। त वो गाना बनाए हो त का नहीं समझत हे, का कहत हे? अनेक रूप हे माता, है नी? का तो रसोईया, हाँ, लइका बना के ब्रह्मा, विष्णु, महेश। काला बतावँव मैं प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी कने रूप हे भैया, हर समय वो तो पत्नी च नहीं हे, ओकर है नी। हाँ, मर्यादा समझो, कई प्रकार के रूप हे, तब तो देवी देवता मन, हाँ, कथा भागवत में सुने हो नी? हाँ, विष्णु जी लक्ष्मी का कही देवी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुना था देवी, कइसे? शंकर जी कही देवी, अउ राम जी अपन प्रिय नाम रखे रहे सीता के नाम प्रिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता नहीं कहा राम जी, का कहा सुना था प्रिया? एक। अउ सीता घलो करावे नाम था राम जी के, राम जी नहीं कहा, तब का कहा? करुणा निधान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये करुणा निधान नाम कोन दे रहिसे? गौरी माता। हाँ, राम शंकर राम के नाम करुणा निधान, है नी, वरदान मांगिस नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन जाहि राचौ मिलहि सो वर, सहज सुंदर सांवरो, करुणा निधान सुजान शील, स्नेह जानत रावरो। यहि भांति गौरी असीस सुन सिया, सहित हिया हरषित अली। तुलसी भवानी पूज्य पुनि पुनि, मुदित मन मंदिर चली। जानि गौरी अनुकूल सियहि हर्ष न जाय कही, मंजुल मंगल मूल बाम अंग फरकन लगी। करुणा निधान सुजान शील, स्नेह जानत रावरो। यहि भांति गौरी असीस सुन सिया, सहित हिया हरषित अली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करुणा निधान तोला मिलही किहिस ना, उही कन सीता जी ओ नाम ला पकड़ लिस, कथे मोर पति के नाम करुणा निधान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता का कहा? सुनत हस करुणा निधान। त सीता जी घलोक नाम धर लिस हे। हाँ, राम जी, सुनत हस प्रिया का। आजकल के मन कथे गधा मन, तुमन ला प्रिया कहे, वो तो प्रिया च नहीं, काला प्रिया कहे। न कहूँ मैं नहीं कहा, करुणा निधान कहे। ऐसे कहे। आजकल नाम बदल गए। हव, पति कई प्रकार के नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहली स्वामी कहे, है नी? स्वामी कहे, प्राणनाथ कहाय, अब गए हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रंग रंग के नाम, कई प्रकार। हव, कई प्रकार के नाम धरता है। अउ नावा नावा शादी होही नी, त नावा नेवा नी ना हे, तू ही तू है, ते कइसे कहे? ये जी, ऐसे कहे। नावा नेवा नी, हमर गाँव डहर हे, इहाँ कहाँ कथे तो हमर गाँव डहर सुने हम तेला कहा था, इहाँ कोई नहीं आए, कहा जा। हमर गाँव डहर नावा नवा शादी हो कही, त पहिली वो पति का कही, ये जी कही, वहू पूरा कहीं पूजा करत रहा, वो नहात रही, साबुन लगात रही, ते दौड़त आ जाए। काय जी कही, काबर? वो जी पर के, कैसे कर दे? ये जी तहन काय जी, पहला नंबर को। वहाँ ले बोले, हम लोग लइका आगे, लोग लइका आगे त गोठ बदल के। ये जी कहा कही के दूसरा कथे, ये गुड्डू पापा कहे, काय गुड्डू मम्मी? दूसरा को। और लोग लइका मार के तहन कैसे कही, ये वो, काय वो? ये तीसरा को। और मान लो गाँव चल दी, कोनो गाँव। पति पत्नी, पति नहीं देखे तो कोनो पूछथे? हाँ, अरे अकेली आई? नहीं, हस्बैंड के साथ आई। हस्बैंड के। हाँ, ओतका दिन ले हाँसत रहिसे, फभत रहिसे, अब हाँसते बेंड हो गए। बेंड मतलब टेढ़ा होता। जैसे पति देख स्थिति बदलत जा। पहली ये जी, तहन काय जी, काबर वो जी परे। ये जी काय? वहाँ ले गुड्डू पापा, गुड्डू मम्मी, हाँ, कम होत हे डिग्री हे तो। सही नहीं? लइका ऊपर प्रेम आ। देखो, गुड्डू पापा, तहन गुड्डू मम्मी, ये। वो प्रेम दोनों झन के लइका ऊपर बंधा। लइका मार के तहन, ये वो, काय वो? वहाँ ले कोनो डहर चल दे। हाँ, अरे अकेली आई? नहीं, हस्बैंड के साथ आई। हस्बैंड और वाइफ, और पांचवा नंबर के खतरा हे दादा। डोकरी डोकरा हो गया। ये डोकरा, का डोकरी? और तो गोटियान के मुंह देखे नहीं भाई। अब ये गाना का सातों जनम तो एक जनम में कीड़ा पड़ा था। सात जनम कहाँ सफल बन? तब है नहीं, भगवान पूरा साथ देथे दादा। आजकल हमन एके जनम में सब रिश्ता तोड़ देथन। गाना गाय थोड़े होई जी। तो साथ केवल कोन देथे? परमात्मा। भूलेंगे ना हम तेरा नाम, भुलाता मरते दम तक। भूलेंगे ना हम। अभी उठारा था, वो समझ के मोला कहा थे, नहीं है, सब लोग ताली बजाना। भूलेंगे ना हम तेरा नाम, भुलाता मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, भुलाता मरते दम तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। सात जन्म नहीं, जन्म जन्म तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, भुलाता मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, भुलाता मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, भुलाता मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, भुलाता मरते दम तक। सीता मैया भोजन दे हे, अब ये लइका पुकारे लगे कि राम जी, एके घांव दार भात ल खाए खाहूं कहिके। जइसे मुख में लेगथे, ये लइका पुकार पहुंचे लगे, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। भगवान के आराधना करत हे, भगवान खाहूं कहा कहा के दार भात ला छोड़ दी। सीता जी कथे, "आई, आई, कैसे कर को?" कथे, "नहीं खाओ, वो कैसे? भगत मन नेवता देथे। आई तो एको कौरा खा दे, तो हमें हम रफा दफा कर डारबो कर।" राम सरकार कथे, "नहीं खाओ, वहाँ कहा था।" भगवान उठ गे अउ दौड़े लग गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका बइठे, बात होय, वो पार जाके भगवान बइठ गे गा। ये मंत्र पढ़े रहा बेचारा, का जाने भगवान आही कहिके। फट के आँखी उघार के देखथे, ये आगू भगवान बइठे। लइका कथे, "ते कोन आ जी?" सोना तो थोड़े जानथे भगवान कहिके। देखो ना, कथे, "त ते बलाय हा, मेरे राम आइए।" कथे, "राम आ?" कथे, "हव।" "त काबर आय हस?" राम जी कथे, "ते हा भात खाय बर बलाय हस।" लइका कथे, "भात खाय बर आय हस?" कथे, "हव।" "त ये तो मोरे पुरता हे भइया।" राम सरकार कथे, "काकरो पुरता होथे, हम हमर घर के कोटना म डरवात हन।" का करे लइका उठ के पतरी सिली, अउ पतरी सिला सिला गुनगुनाथे, कथे, "ताहले कोन आ गे हो?" कथे, "ताहले।" अउ सही भगवान हे गा, निर्मल मन जन सो मोहि पावा, अमोहि कपट छल छिद्र न भावा। अरे जे भगवान से अनभिज्ञ हे, है नी, जे कोई प्रकार के छल छिद्र नहीं जाने, इले भगवान दर्शन देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? मन करम बचन छाड़ि चतुराई, अउ भजत कृपा करिहैं रघुराई। भगवान चतुराई पसंद नइ करे हो। इहाँ कतको ज्ञानी बइठे हे, हमन ले अउ कतको कथा सुनने वाला हे, जानने वाला हे, लेकिन वो कथा सुने बर काबर आए हे? वो मन करम बचन छाड़ि चतुराई। भगवान के कथा सुने बर चतुराई नइ चले। हम कतको ज्ञानवान हन, लेकिन वो सुनबो तेमे हमर ज्ञान अउ बढ़ही, कहिके चतुर सुजान मन बइठ के सुनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कहाँ हे तुमन अउ कथा नइ सुने का? आप श्रोता मन सब सुने हो। हाँ, हमर ले बड़े बड़े प्रवक्ता मन के कथा सुने हो, अउ जीवन बीतत हे कथा सुना, अउ सब ल ज्ञान हे, लेकिन अउ काबर सुने ला आथे? कथा जतकी सुनबे, ओतकी कल्याणकारी होथे। अउ पेट नइ भरे में, हाँ, अउ मिलते रहतिस कथा, भोजन अउ भजन, हे नी? भोजन, भजन, इनमें का अंतर हे? भोजन अउ भजन में? कइसे नहीं? भामे मात्रा भोजन, भजन, कइसे अंतर नहीं? हवे का तो? हाँ, अभी जानिस हो। वो मात्रा लगे, भोजन में मात्रा हे, तब मात्रा से भोजन करबे तब ठीक हे दादा। भोजन मात्रा में होना चाहिए अउ भजन, हाँ, ओकर कोई मात्रा मात्रा नहीं हे, जतका मिल जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, भोजन संतुलित हो, हे नी, शरीर खराब मत हो, अउ तुम तो खा देबे तब बिहनिया कन डब्बा धरे। का गा, गाना बने उसने, तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे। गाना बने हे, तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एक के ठउर में जाना हे। अइसे कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाना हे ना, नदिया के तीरे तीर, हमला जाना हे ना। अब तो सेल्फी बनिस हे, नदिया में तमाशा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली हीरो हीरोइन मन गाना बनाए तेकर रहस्य हे जी, आजकल कुमति हो गे गाना। कइसे? हाँ? तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं? वहू मन हीरो हीरोइन हे, लेकिन मर्यादा लाज भी हट गई। आज बड़ विचित्र हो गे, जइसे मन तइसे बना देथे। जा, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात, ओला हमन ग्रहण कर करके सब बिगड़त जात हे। जइसे स्कूल ला शुरू होन दे, ले शुरू होके प्रेम के कहानी के चलत हे ना, स्कूल ला शुरू होन दे। नहीं, कई ठन केस में मिली नहीं, तब तक ओकर प्रभाव कहाँ जाही? कलयुगी प्रभाव हे। हमन उसने तैयार करत हन, हमर आने वाला वंशज ला उसने होय के हमन तैयार करत हन। सोचो, अपन अपन मन में विचार करो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, कोई चीज ला प्रसारण करत हन हमन, तो चीज में, हाँ, वजन होना चाहिए, हे नी? जेमे संस्कार बने, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी बने लागत हे, शुरू हो गे, अभी नहीं होहे, स्कूल शुरू हो गे। तोर बेटी बेटा मन भागही ना, तब शुरू हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमन तो बनाने वाला बना दिस गा, ओकर का जे, वो पैसा कमात हे, ते टाकीज में जात हे, पैसा पात हो। अभी थोरे शुरू होय हे, ये दे 1 तारीख को, 16 के होही का गुरुजी, बहुत गुरुजी हे, ये रूप वाला। अउ शुरू होही कहाँ? चर्चा चलत हे भाई, अब विवेकी रही, ये मन ज्ञानी हे, ओमन तो आंकड़ा लगाबे करही का। ये आजकल दूसरा करथे, तइसने हमन करथन। हाँ, छाप ला देख देख के। त वो फिल्म के छाप नहीं पड़ी? हाँ? हमर गाँव भाग दूसरे। नंदिया पार फिल्म शुरू होई थे। नंदिया पार, नंदिया वाला। का गा? हाँ, हाँ, वो पहली VCR चले, रात भर छठी VCR देखी, आओ। कैसे हो गया? वो तो नंदिया पार हो गया। कैसे? अभी शुरू नहीं होता तो वही। देखो, कम से कम संस्कार बना के रखो, अच्छा चीज ला ग्रहण करो दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की।